अरे, तो 5 रुपये क्यां छोड़ दिए कनेक्टर में? फिर 5 रुपया में के सोन्ना ही लंका बणत थी माँ, खुले कोन थे अगले धोरै। अच्छा, लोग तो 1 रुपया भी ना छोड़ें, अर तन्ने 5 का छोड़ दिया। माँ, सुंटां के ऊपर नी 20-20 रुपया धर के देऊं थी, मान्या कोनी, बोल्या 50-50 रुपये दे दे। के बात है? गाल में जुलूस काढो के? सुंटां आली बात आई, 200 रुपये की माला थोड़ी थी, 500 की घाली सै। क्यों, तन्ने उल्टी लेणी सै? ब्याह तेरा हो गया, छोरी मेरै थी ना, बता। यो परला बैग सारा लाडुआं का भरया है, इतने रुपये तो लाडू ले रही तू अगल्यां के तै। तो सिर में मारूंगी लाडुआं ने, कौन खा सै बांध के डल्यां ने? ये पड़ोसियां के बंटणे हैं, खावै सै तू। फिर के बात होगी यार, अपनी रिश्तेदार में जा रहे थे, मामा का छोरा का ब्याह था मेरा, माला मैं नहीं घालूं तो और कौन घालै? हाँ, एक बात बता दूं सूं, घणा धन्ना सेठ ना बणे, सब किमे लाग रहा है टांगड़िया का गेल सरकाण ने। माँ, किम्मे कोनी होंदा, धन्ना सेठ, धन्ना सेठ राखो 24 घंटे, अपणे धोरै किम्मे सै तो बरत ल्यां। हाँ, मांगण तो कोन जाणा पड़ता ने। फ्री के नोट है के जी मांग। हाँ तन्नू जी। एक बार रुकियो, मन्ने काम था किमे। प्रदीप जी तै के काम है बेबे? कुछ नहीं आंटी जी, वो सुमित जी की तो बात हुई थी ना, तो 5000 रुपया की जरूरत थी। कोई बात कोनी जी, रपिये तो तैयार सै। क्यां के तैयार सै भाई? माँ, तू बीच में बांझी ना मारया कर, ल्यो। के बात सै? थे वो तो ब्याह में बरत दिए, ये कित तै आए? माँ, ये कित तै आए, मन्ने ठाए हैं किसे पे? 5-10 दिन में दे देंगे उल्टे। इन्ने रसोई रसाई का सामान लेणा, पीसे कोनी, घर ना रोवा आ जाएगा इतने। घणा दतार ना बणे, रसोई का सामान तो अपणा भी खत्म हो रहा है। अर ब्याह में जब मन्ने 500 रुपये मांगे, जद कोन दिए तन्ने, जब गोद में ले रहा था तू। तो यार, तन्ने तो एक बार कही थी, पाछै मैं भूल गया, जब मेरे तै कहंदी, तो मैं तन्ने भी दूं और 500 रुपये। तो एक बार तो इसने भी कही है इब। फट तणी काढ के दे दिए तन्ने। इसका बेचारी का फोन आया था उड़ै ब्याह में, अर मन्ने कही थी इस तै, मखा आण लाग रहे हैं हमें, आंदे साथ दे दूंगा। माँ, रपिये दे दे, जरूरत सै। घणी बिचारी बिचारी ना करया कर, सबकी सेवा करता फिर मैं लग रहा। दूंगी जी 2-4 दिन में। कोई दिक्कत कोनी जी, तो 15 दिन में दे दियो, हैं? क्यों, 15 दिन में क्यों दे दिए? करार तर 5 दिन में दे देगी। आहो चाल, लड़ाई नहीं करते। आजा माँ। इसी 5 दिन में देवे ना तो मांगां ही कोनी है। ओए, ओ बैरी, गए के? लिकड़े ना। गए वे। मीटर पाड़ लेगे, बता, घर में कती अंधेरा हो गया, क्यूकर काम चालैगा? तेरा न्यू लुके तै काम चाल जागा? अरे तो बावली, एक बात बता, अपणे के याणा शाणा सै अक भाई लाइट बिना काम में कोन चालैगा? कुंडी घाल लेंगे, अर कुंडी में काम नहीं बणेगा तो दीवा है यार अपणे। तू तो करे है घटिया बात, बिना लाइट के तो 1 मिनट भी काम ना चाले, दीवे मोमबत्तियां तै काम चलाओगा यो? 2 लाख रुपये बिल दे रख्या उनने, कड़े तै भरूंगा? अर पहले जमाना में दीवे मोमबत्ती ए थे। पहले जमाना में तो के बेरा के के होया करता, पर ईब कोना काम चाले। मेरी बात सुन ले, कै तो पे मीटर खोस ले, न्यू काम चाले कोन्या। मीटर खोस ले, मेरी बुआ के छोरे हैं, अगर जांदे ए कहूंगा दिए रे मीटर, पकड़ा देंगे मन्ने। तो इन कुंडी गिरण तै काम ना चाले, यो बिल तो भरणा ही भरणा पड़ेगा, और काल ने जो जुर्माना लागेगा ना, वो भी देणा पड़ेगा। पुलिस राखेंगे गेल्यां तेरे फूफे। ठीक सै, राखण दे, पुलिस राखें तो। ये मेरी बात सुन ले कान खोल की, मैं 71 लाख उनके धोरै नहीं जाऊंगा। वे जांदे ए मन्ने और घाल के हथकड़ी ले जाएंगे गल्ला है। बावली बूझ, आधार कार्ड ती भी कोनी बणेंगे बाळकां के, कदे न्यू मानता हो ना तू। ठीक सै, कदे ती की भी अड़ांसा लागेगा, बिजली का बिल तो। कोई बात कोनी, देखी जाएगी किमे होगी वा। न्यू क्यूकर देखी जाएगी? तू न्यू कर ले, इस खेती बाड़ी में होवे के है, एक किल्टा बट्टा आ रहा है तेरे, हैं? तो किते नौकरी क्यों ना देख लेता? नौकरी? अर मैं? क्यां तै? गुलामी कोनी हो अपणे पे किसी की। ओहो हो, हाँ। लेफ्टिनेंट तू किते का, देख्या ही नहीं सा। के बात, किते का राजा महाराजा सै तू? राजे महाराजे नहीं है तो इसका मतलब यो कोनी अक लोगां के कहे तै काम करांगे मामी। तो दुनिया करे है, तू न्यारा ए कोनी करे। ना। अपणा घर चलाण ती के बेरा के करणा पड़ जा। इब न्यू कर, देखो म्हैस बाट देखण लाग रही है, अर यो न्यार रहा, नहीं रहा उसने। यो अरे आज आज का है, अगले खेत आले ने न्यू कही है, अगले बाढे में दाती जब धरण दूंगा, जब रपिये दे लोगे। रपिये तो तन्ने दे ना राखे। तन्ने कोन बेरा बावली बूच है, अगला के ने तीन पाणी के वार लगवा रखे हैं नहर के। अच्छा, तन्ने उसते कही थी, अक मैं दिहाड़ी पा रहा हूँ, उआ गया होगा तू। क्यों, उसकी मित्री है, उसने कोन बेरा अक भाई किसे पाणी लगवाया होगा तो वो मजदूरी तो लेवेगा। मन्ने कोनी बेरा इन बातां का, ठीक सै। अगला के घर आली घरां का कह के गई है, म्हारे तै बरसीम ना काट रही बेबे, अर मैं तो जाऊं कोनी, तू ले आइए अर कह आइए। मैं जाऊंगा तड़के। हाँ तो चला जाइए। अर मैं भरूंगा बड़ा गहरा, फिर देखूंगा कौन सा रोकेगा। हाँ ठीक सै, देख लूंगी तन्ने शहंशाह तू। तो ईब तो नीर दे सा है। नीर दूंगी। चिल्लाए तो नीर की। ऊंचा बोलण जाणै है, काम करण में तो तेरे। देख, 4 दिन होए सै घर तै गया नै, अर जाले देख क्यूकर लिपट रहे सै। जाले जाले कोनी, आकटे भी जामेंगे इस घर में। तन्ने तो सै ना सुथरा बोलणा कदे सीख्या ए कोनी, बोलेगी तो न्यू भूंडी ए बोलेगी। तो के करूं, लोगां ने ब्याज ने रुपये देओगे तो नहीं होया होगा, हैं? ढूंढ तो थारे तै बणाया ए कोनी जांदा। यो भी खाली हो गया, सर्फ मंगवा ले, कपड़े धोऊंगी। आ जाए वो, कह दिए उसने। हाँ, मेरी बड़ी सुणे है वो, सारा कह नहीं माने। लोगां का ठेका ठा राख्या उसने, घर का ठेका ना ठा राख्या। घर तो पड़न नै हो रहा है, शर्म तो आंदी कोनी थामने, के बनवा क्यों नहीं लेने आ? ये टेम सिर बणेगा, गादड़ की तोळ में कदे बेर ना पाके। गादड़ गादड़ कोन्या माँ, तम तो कीड़ी की चाल भी कोनी चाल सकदे। अर तेरा बेटा यो धन्ना सेठ बण रहा है नी, यो सब कुछ लुटा देगा एक दिन, तन्नै अर मन्नै भी बेच गया होगा। तो बेटे, इब तो तेरे पल्ला लगा रख्या सै, लुगाई चाहवै ना तो 1 मिनट में पट्टी पढ़ा दे, तेरे पै तो ना सिखाया गया इब तो ही। अच्छा, एड्डा बड्डा धिंगड़ हो गया यो, तेरे तै ना पढ़ सक्या आज लग, मेरे तै के समझेगा? बे माँ, गाड़ी तो जा ली। सुण ले इब। बस ठीक सै, गाड़ी जा ली तो फेर इसने भी किते दान कर आवे रे। भले साधने आवे तो लोगां के, साध आवे रे इसमें भी भला, कोई चा करके पी ले रे। कोई लुगाई मिली कोनी रास्ते में, आज खोआ खावा काढ लिया रे, दे दे रे। बकवास करने की तो जरूरत कोनी, उसने नू कही सै, ताता कर दियो इसने, पाट्टै कोनी गा यो, और जमा लियो अपने घर नै आज तो। हाँ तो फेर लोग जमा ले रे नै, वो भी आज धर के खा ले रे टिंडी। माँ, एक तो तू माथा खराब ना करया कर, बिना ए बात के लड़ाई झगड़ा राखै घर में। अच्छा, घर में आंदे तेरा दिमाग खराब हो जाए, बाहर मटर मटर बात मारेगा, जद कोनी आंदा। तो के कही फिर मन्नै? के कही है? न्यू कह सै, तेरा बेटा तेरा काबू का कोनी, लोगां तै घर लुटा दिया, के धन्ना सेठ जाम दिया तन्नै यो। तू एक बात बता दे माँ, किसे की आपां मदद करां तो उसका अपना घर लुट जाएगा? क्यों बकवास करो बिना ए बात की? अरे रहण दे, घोटती ठाण में पड़ी सै, सन पतलक के भाड़े ढूंढै सै। मन्नै एक बात बता दे, ये 5000 रुपये किसतै ब्याज तै ठाए हैं? तड़कै किमे बात होगी नी, म्हारी झोली पाड़ेगा वो। कोई कोनी झोली पाड़न खातर आंदा, अर ना मैं किते जांदा। आगे लगे जिस टाइम का मन्नै नाम दिया सै ना, उस टाइम पे आगे लगे रुपये खरे पुग जांगे। थारे धोरै क्यों आवैगा वो? आ क्यों कोनी? तू तो कह रहा तड़कै मर जे, हमने कोनी मरने पड़ेंगे। करड़ा काम सै बे माँ, हैं? के करड़ा काम है? माँ कोनी बोले, बेरा तेरी साइड लेवैगी या। मैं इस घर में आ रही हूँ, मन्नै जवाब देणे पड़े। किसतै जवाब देणे पड़े हैं? ले। हाय, और के सिर फोड़ दूं इसका? जबान तै कही जा करे, वा कहे मन्नै ली। तो मैं तो इसने न्यू कोनी कहती, क्यों रुपये ठा के ले आया? के लागत थी वा तेरी? हैं? मन्नै न्यू कह 10,000 रुपये मन्नै चाहिए, जद कोनी दिए तन्नै, मेरे भाई नै जरूरत थी। अच्छा खासा है मेरी जान। लड़ ल्यो। लड़ लियो। पल्ला झाड़ के जांदी रही बे। एक बात सुन, तड़के तड़के उठ के तू एक गिलास सीत का पिया कर, जिसतै तेरा कालजा भी, तेरी जबान भी ठंडी रहेगी। अरे तू तो तड़के ही लाग जा दंगा लड़न, बता कलियारी। तो सवेरे पहली उठ के मेरा मुंह माथा देख्या कर, न्यू कोनी उठते लोगां का मुंह माथा देखण लाग जे। कौन सी लुगाई का के मदद करनी है जागे नै? उठते मन्नै तो तू ही दिखै है, चौतरा बरगा सिर आली। चौतरा खुद का देख ले नी, चौतरा बरगे। जा, जाके और लिया सर्फ। इसमें दाना तक है कोनी, कपड़े धोने हैं, कै दिन के इकट्ठे कर रखे। 2 किलो ठा ल्याऊं फिर। हाँ, 2 किलो की नहीं, 5 किलो ले आइए। कित गई है तन्नू? आए, देख आड़े बड़ रही सै। हाँ, ले म्हारी वा चीनी की कटोरी भर के दे दे। चीनी की कटोरी दे दूं? चीनी तो कोनी म्हारै। क्यां तै कोनी बेबे, 5-6 दिन हो गए तन्नै म्हारै तै चीनी की ल्याई, अर आज ती तन्नै चीनी नहीं मंगवाई है। थमनै बेरा ना, सुमित जी भी आए ना है। झूठ बोलण की जरूरत ना सै, बोल बाली म्हारी चीनी की कटोरी भर के दे दे, न्यू ना जाऊं मैं। ए बेबे, तन्नै मैं के बताऊं, हालात माड़े चाल रहे हैं, अर तन्नै विश्वास ना होता ना, रुक जा, मैं तन्नै पीपी ल्या के दिखाऊं हूँ। ले दिखा ल्या। रित आ ही होगी किते। इतनी देर में रित आ होंगी, इब भी विश्वास कोनी होंदा के? ना तो इतनी तो शर्म आणी चाहिए तमनै। तेरा आड़ै सै के, तेरा धणी क्यों ना आता बेबे आड़ै? बेबे, वो काम लाग रहा है, एकदम काम की छुट्टी मिलै कोनी। आए, वो तो तू न्यू कह म्हारी लव मैरिज, इसी लव मैरिज तो मैंने पहली बार देखी है। खसम किते अर लुगाई किते, हैं? तू मांग मांग के लोगां का तो खाण लाग रही, तू भी चाल जा आड़े तै। बेबे, चिंता ना करे, इब आवेंगे ना वे, जितना भी सामान ले रखे हैं, जिसके भी, सारा उल्टा देवांगे। चाहे तू किसे का हिसाब कर, चाहे ना कर, पर मैं अपनी ल्याई होड़ी चीज ना छोड़ूं कोनी। इसी तो बीज मरणा हुआ मेरे गेल्या पड़ रहा सै, जिसका मैं ब्याही आ रही हूँ। इसी तो सेधण आली मिल गई हमनै। ले, तीसरे दिन इब या चीज दे दे, इब या चीज दे दे, इब या चीज दे दे। एक कटोरी चीनी की बचा राखी थी, उसनै तू ठा ल्याई। बेबे, कटोरी चीनी में तेरी कितनी पीढ़ी चा पी लेंदी सी? इसा मारूंगी थप्पड़, भीत कै लागेगी जाके। एक तो चीज मांग के ल्याई, ऊपर तो जुबान भी लड़ाण लाग रही सै। मेरी बात सुण ले, तेरी तो है मांगण की आदत, किसे कै तै मांग के ल्या के दे दे बेबे म्हारी चीनी, ठीक सै? म्हारै आज पीळा पीसा नी, अक मैं चीनी मंगवा के चा बणा के पी लूं, अर सिर में दर्द कति कसूता हो रहा है, चा मन्नै पीणी पड़ेगी। मैं सांझ ताईं दे दूंगी। हाँ, ल्या के दे दिए सांझ ताईं। बेरा ना किसे किसे माणस हो जा, लोगां का भरोसा छोड़ जा सै। जिस दिन आई थी उसे दिन कही थी ले चाल अपणे गेल, लेकिन इसनै मेरी तो कति फिक्र ए कोनी, सारे गाम में बेइज्जती करवा के धर राखी है। एक बात बता, मेरा के काम था खेत में? है, टंगा के ले आया, इतने पूर पाड़ राखे थे, दरी बनाऊं अर। यार एक बात बता, उन बुरशटां नै तू तड़कै नै गेरे बैठी थी नी, वो बुरशट किसे कै पारणा में काम आ सकै है? बेचारे भतेरे गरीब सैं, वो मन्ने दे दिए, मैं दे आऊंगा, पहर लेंगे अगले। ओ धर्मात्मा डट जा, म्हाने कोनी चाहिए इतना दान पुण्य, ठीक सै नी? हमने तो दरी बनानी है, आई समझ में? बना लिए तन्ने जो किमे बनाना है। चाल चाल के देखे इसके कानी, इब इसका भी भला करेगा के? यार, ये सड़क पर पड़्या है, के बेरा कौन साधन आ जा, दरड़ जा, खड़ी हो। ए भगवान, तो तेरा के लग गयो? ताऊ है। ओ ताऊ, पूरा रोड पे क्यों पड़्या है? क्यों छेड़न लाग रहा है इसने? उड़ै तै ना गाल बकेगा, दारू पी रहे हो। गाल क्यों बकेगा? इस गाम का तो सै कोनी, बाहर का कित्ते का। पड़्या रहण दे इसने, तेरा खेत में पड़्या नी, तेरा डोला पे सुत्या नी, तेरा घर ना नी, क्यों छेड़े तू? तू डट जा। डट, देख ले रा, माणस मानता हो तो किसे की। ताऊ है, सोधी माँ, कित के सो ताऊ? हाँ, पूरी डिटेल बता दी इसने। डट जा ना। एप्पल पी ली ताऊ, सिर में चढ़ गया तो। कित का है? हाँ, बता इब इसने कौन है तू? खड़ा हो ले, आज चाल, चाय पानी पियाऊंगा तने। कित ले जागा? न्यू तो बता दे। खेत में चाची नहीं पड़ी है? कोनी पड़ी खेत में तो, ना इस खातर फालतू इतनी। अच्छा, फिर तो घर ही ले चालूं हूँ। ए भगवान। अरे परदेसी दिखा है। आज खड़े हो ले एक बार। तू सारा देवेगा इसने, हैं? बैठ जाओ स्कूटी पे। बैठ जाएगा तू तो, इसने जहाज में बिठा लेगा। तू पैदल आ जाइए। के? बिगाना आदमी ने तू टांग के ले जाएगा, मैं पैदल आऊंगी? तने आवे शर्म है? यो बेचारा चाल कोनी सकदा, सोधी में कोनी, समझी बात ना। तो चाल ले, मेरे तै भी कोनी जावे, पैर दुखे मेरे भी, कोनी चाले जांदा इतनी दूर। थोड़ा सहारा ला दे, बैठ जाएगा बेचारा। मैं तो को हाथ लगानी दी, छड़ांद लगा, नहाना पड़ेगा जाके ने। देख ले, माँ कने चाल तू, जान दे, बताऊंगी सारी बात। अरे तू आ जा यार, पहला भी तो आया कर दी, ईब ले यहाँ स्कूटी तो। बेशरम आदमी, शर्म कोनी आवे। बिगाना आदमी ने चढ़ा के ले गया, मैं इतनी दूरी पैदल आऊंगी। निरभाग। लो ताऊ जी, पानी पी लो। कोक लगाने की तो क्या जरूरत थी, मुंह ला के पी लेंदे। और ले आऊं? बस। ये थमने एक बात बताओ, कित के सो, कुकर हो? अरे एक बात बताऊं, यो जो नशा है ना, यो नाश की राही हो है, यो मत ना करया करो। ये दारू पिए थे, थामने तो न्यू सोधी कोनी थी, कित पड़े हैं, कित नहीं, को साधन आला दरड़ जा रे। दुख में पी जा भाई, घर क्यां धक्के मारे। अरे जिसने ब्याह के लिया था, उन भी शर्म कोनी मानी, कर तो कर दिया। अच्छा जी, बाकी बुरा ना मानियो, इस दारू का कारण कलेश होया होगा घर में, अर जिद्दे घर तै काढे हो। ना, इसी कोई बात कोनी। निकम्मी लुगाई पल्ले लागी। सब किमे बालकां का आपके नाम करवा लिया। बालक गाभरू हो गए, मेरी जरूरत तो कोनी। कोई बात कोनी ताऊ। न्यू कहा करें, एक जगह ते इंसान का दाना पानी खत्म हो जाए ना, तो भगवान दूसरी जगह के द्वार जरूर खोले है। आप इस घर में रहो, खाओ पियो, मौज ते रहो। जिस दिन आपका मन करे, उस दिन आप अपने घर में भी चले जाइयो, ठीक है? बेरा है ना, पूरा हारा सी लग गया। ये लगण दे भी कोनी, किसी तो चाट आण लगी, समझ में ही कहानी कोनी आ रही। ओह। क्यों गए? न्यू क्यां तै गोडे टूट रहे तेरे? थक गई भी माँ, सारी दूर पैदल आई हूँ। सारी दूर पैदल आई? के बात है? स्कूटी पे गए थे रे, पां क्यां तै टूट गए? गए जरूर थे माँ स्कूटी पे, आई कोनी फिर। खेत में रह गया होगा, फिर तो पैदल आणा ही था। जब तने पैदल ही आणा था और सेती नहीं आणा था उसने, तो क्यों लेके गया था बेबे? वो नाट जाए फिर। किते खेत में कोनी रह्या माँ, मेरे ते पहले स्कूटी पे आ गया, मने ओड़े छोड़ आया, कोई बिगाना आदमी ने बिठा के ले आया है। हैं? हाँ, ओड़े दारू पिए पड़्या था, बतेरी नाटी मैं तो, एक ना सुनी। खा लिया भाई छोरे नै तो खून जमा। मैं न्यू कहूं सूं यो घर कोनी समझ रखे, धर्मशाला समझ रखी सै। समझ रखी है तो, तेरा राज में यो काम होगा। तो बेबे मन्ने करवाया है यो राज में। और के, तू इतनी मेहर पर है नी, जद इतने बड़े बड़े काम करे वो। हाँ बेबे, मैं तो घणी ही समझाऊं सूं, अक बेटा या राह गलत सै या आच्छी सै, फिर के मान ले है मेरी। कदे न कदे लोग मार जाएंगे, फिर समझ में आओगी इसके। न्यू बता, वो आदमी के लाग्या था? अपणा गाम का भी कोनी दिखा था, न्यू कहवा था। अर वो सै कित री बे? घरां है, और कित जावैगा? चाल, कह के तो देखूंगी, माननी तो सै कोनी। हाँ, बस टारगेट सा पूरा कर दिए, ठा के लठ सिर में मार देनी उसका। जमा मुंह लगा रख्या तन्नै। देख ले, राख कुत्ता में लाग्या है, बेशरम आदमी। तो सै कौन रे? तन्नै बोलूं हूँ। लाग रे अड़ा हळ हळ। सारा घर में देख क्यूकर छेड़ मारै सै। के बात है, सुन्ना हो गया के? आग ना जमा ठा दे इसनै। ए सत्या माणस है। खड़ा कौन सै री यो, सै भी के? मेरा सा हो गया माँ। के आग हो रहा देखिए। ओ, जी नै क्यों? ये रिश्तेदार सै? माँ, घरां आए माणस की इज्जत करया करै, तू इज्जत तारण ना रही, के मतलब है यो? इज्जत उनकी होया करै जो आड़ै भात लेके आ रहे हो और भात ही भात भरण आ रहे हो। बस। इनकी के हो, ये मजान दी ना, पिछाण दी ना, कौन कितना की बेवड़ा। बेवड़ा कोनी माँ, एक आधी बार गलती हो जाया करै इंसान पै, मुंह पी ली इसनै, उतर जाएगी वे। भाई, मन्नै कोई मतलब कोनी इसकी, चाहे दारू उतरो अर चाहे ना उतरो। आ जाओ जी भीतर। माँ, तन्नै तो लखण जमा ए कोनी बोलण चालण का। अरे मन्नै कोनी लेणा लखण है, या तो पैदल आई चाल के, अरे सांड नै तो स्कूटी के ऊपर ले आ धर के। अरे एक बात बता, भीतर किन्नै ले जा, बेड पे सुआवैगा इसनै, हैं? अरे खाट पे बैठ जाएगा, बैठ के जमा बाहर ना लाग रहा है। खोली में बैठक सै बाहर है। करड़ा काम कर दिया। जिते तो न्यू कहा करै, वो भागवान घर तो रहे कोनी, जिन घरां में न्यू कहा करते, आ बैठ पी पाणी, तीन चीज कदे मोल नहीं लेणी, ये तो सीधी सुणावै है। अच्छा, तेरा है भागवान के, सारी दुनिया थोड़ी भागवान जाम्या करै। बेर बे एक के बतेरा पड़ोस में। एक बात बता, तेरी कौन इतनी इज्जत करै है जितनी तू लोगां की करण लाग रहा है? मेरी तो बथेरी इज्जत है यार। अच्छा? आ जाओ जी भीतर। मन्नै क्यों भीतर को ले जाणा, बाहर ले जा इसनै। छिड़ांग मारै। चलो जोड़ो, बैठक में बैठ जाओ। माँ, एक काम और करिए। के करूं? वो मेरे बाबू वाले कुर्ते काढ दे। हैं? बेचारा पहर लेगा ये कुर्ते, दारू में भरे हैं जमा। तेरा बाप के लत्ते इसनै दे दूं? दारू पीणी है, दाग पे भी ना गया तेरा बाप है। माँ, जरूरी कोनी होंदा कि सारे आदमी नशा करें, सबकी सोच अलग, सबकी निगाह अलग है। लेकिन इब तो मेरा बाबू कोनी ना अपणे धोरै, जे जीवित होंदा तो उसका फैसला मानना पड़ै रे। इब वो बेचारा भगवान धोरै जा लिया, इब वो कुर्ते के काम आवैंगे, वो काढ के ल्या दे, यू पहर लेगा। ना, ना, इसनै नहीं दूंगी, किते मंदिर में दान कर दूंगी वो लत्ते। सही करया माँ, कोनी देणे। ठीक सै, तो अपणे अंदर ही राखो, मैं तो नए लियाऊंगा सिमे सिमाए। तू चाल के देख बाहर नै, तन्नै मैं चलाऊं, पंजे काट दूं मेरे साले के। माँ, जमा ना ढूंढ का नाम बदनाम करे तू, यो बेचारा ही दो चार दिन खातर रहोगा, उड़ै आपका घर ना जाएगा ना, अपणे गुण गाओगा, भागवान घर मिले था। हमनै कोनी झंडा लहरवाणा। फिर ठीक सै। हुए के यो नए नए कपड़े पिराओगा, फ्री फंड के मिले दुकान पे। भीतर ले। धक्का लग गया तेरा वो। मन को भीतर ले। तू डट जा नी माँ। डट जा। मंदी है। चाल तू बेटा उड़ै चाल, चाल। 21, 22, पूरे 220 हो गए। बतेरे आगे फिर। तू जाई थी बैठा हाड़ै, तेरी कमाई के रुपये ना है, मेरे भाई दे के गए हैं, देख ले उनके कालू अर के, इतने भाती आ रहे थे, 22 जणे, सारे 10-10 की मान करके गए हैं। तो मेरे भी तो लागते होंगे कि नहीं? हाँ, तेरे साले लागे हैं, जब तो मेरी मान करके गए हैं। हाँ, तो फिर मेरा भी तो हक होगा इन पर कि नहीं? 220 रुपये हैं, इन पर के हक होगा तेरा? आधा। रे नंगड़े, तन्नै कती शर्म नहीं आती, तू कहंदी है। अरे, 170 रुपये हो रहे हैं दुकान वाले के, और वो मन्नै टोका भी था, शर्म सी आवै मन्नै तो। फिर इतनी ये शर्म आवे है, तो हुक्का छोड़ दे, ब्योंत तो थारा चटनी का भी कोनी, और चाहिए तमने तरकारी रोज। 220 रुपये हाथ में आगे, तो तू ही खाई वाला बन गई। ये दो दिन में समट जाएंगे, फिर हांडेगी मेरे पाछे पाछे, मेरे पे मांगदी। अपने बैंक में गेर के आऊंगी मैं तो। इसतै फालतू तो बैंक वाले का नुकसान करके आओगी तू। देख, तू घणी भागवान लुगाई है, तेरे जैसी लुगाई है ना, भगवान सब नै देवे, मैं तन्नै कहूँ। घणा मस्का लाण की जरूरत ना है, इन रुपया में तो चवन्नी भी ना दूं तन्नै। ब्योंत कोना तेरे शरीर का, हैं? किते जाके कमा क्यों ना लेता? तन्नै किसे का नौकरी कर दी तो तन्नै शर्म आवे, और भीख मांगण में ना आती। भीख मांगू हूँ मैं? भीख मांगे है? पर खुद की लुगाई में पीसे मांग लिए, भिखारी हो गया मैं? और तन्नै क्या लगा है? अच्छी बात है यार, दो लोग देखें तो क्या सोचें, अक लुगाई पर 10-10 रुपये मांगे सै। है बेशरम माणस किते, है किते दिहाड़ी मजदूरी कर ले कम तै कम, उन्नू भी अच्छा लगेगा तू। अरे बावली, जो तेरा है वो मेरा है, और जो मेरा है वो तेरा है, तो इसमें शर्म क्या की है? जा दे, मन ना करे। सुन तो। पूरी नकचेड़ सै। धर तो इन पीसे नै, नहीं तो क्या ना पा जाएंगे तन्नै। आ गई आंटी? हाँ, मैं तो आ गई। फिर तू क्या कर रही थी म्हारी रसोई में? वो प्रदीप जी न्यू कहवैं थे, किचन का वो सामान ल्या रहे हैं, वो चीनी और पत्ती, तो मैं लेण आ गई थी। के बात है, घर बसा राख्या सै, अक मांगो खाओ सो टेम को। शर्म कोनी आंदी, बेशरम लुगाई, ठावै है डोंगर चाल पड़ै मुंह ठाके नै। आंटी, मारो क्यों हो? शाम नै पहुंचा दूंगी मैं। तेरी ना तो कदे सांझ आवै, अर ना आई, अर ना मन्नै उम्मीद। आंटी, चा चढ़ा राखी है मन्नै, एक बार चाय पत्ती दे दियो, और इब आऊंगे ना, सारे सामान इकट्ठा ले आऊंगे वे, और तमने फालतू दे दूंगी किमे। फालतू ना चाहिए, जितनी लेके जाना है उतनी ही देके जाइए। अर ले सुन, ले बस, अर या भी घणी सै। के आंटी, कंजूसी कर? अगला ले। आई आंटी कंजूसण वाली, या टाटा भी लगी औलाद, देख लियो। मन्नै ज्ञान देगी या बदकार। सही खरुंड सा आ गया है, वो तो दर्द होगा इनमें। दर्द तो जांदा सा जागा आस्ते आस्ते है। चोट का हिसाब तै तो नू लागै है मन्नै, किते न किते काबली कीकर में उलझ रहे हो। अरे किसकी काबली कीकर, एक पेडी काटी थी, वा पैर पे आ पड़ी। एकले लाग रहे होगे फिर तामें। अरे करड़ी माटी तो और तो ठीक था, बालू रेत थी, वा लिकड़ गी तले तै, अर पेडी की उरै नै राल होगी। बटे हुए हो, इसकै लागै खड़्या तू मालिश करण नै, हैं? यार एक बात बता, के जुल्म हो गया? जुल्म क्यों कोनी होया? तन्नै मैं न्यू कही थी अस्पताल में चलना है, स्कूटी काढ ले बाहर। फिर चलांगे फिर, इब्बे के लेट हो गए, 10 बजे खुलेगा वो तो। तो 10 बज लिए आज के तो, तन्नै टाइम का बेरा है, देखिए, 12 बज गए, 12। क्यों करी रोला करवा, मैं तो आपे न कर लियूं रे। हाँ, देखिया नी, किस तरह लपस्सा सी बात है, रोला तो तेरे कारण हो रहा है, तन्नै के बेरा कोनी? बकवास तो करै ना, ले जराब है, गले धो दिए। पड़ी रहण दे, छिड़ान लिया ना, मेरा नशा में देवेगा के? अरे तो के जुल्म हो है? घर के गाबे भी तो धोवेगी, उनकै में जराब पड़ जाएंगी। आया है ना बेचारा, उसे दिन की पहर रहा है। मैं धोऊं, मेरी धोवै जूती इसकी। बेशरम है, धो दे उनके छिड़ान लियांगे। मर्द माणस की इज्जत लुगाई के हाथ में हो बनाणी। तो मेरा मर्द है के यो? मैं तो होगा, मेरा कयोड़ा काम कोनी करती तू। तू तो बेरा नी किस किस के गंद धुआवैगा। मैं धोण नै कोनी बैठी उरै। मेरे बाप नै नी तेरै ब्याली घाली थी, लोगां कै नी। चल फिर, मैं आऊं हूं भी। चाल फिर, चाल फिर। ओ ले आग नै, बेरा मेरी तसल्ली कोनी तेरी। मैं एक बात करके आऊं, चल। के बात? मेरे स्यामी कर। ये तो पौवा जोड़ रांड भाई, जमा बिघन मचा रही है। लंबी लिया ना देख के ना। ये करम का है कोनी। खाण नै पीण नै म्हारा घर पारे लोगां नै। या तो दोहरिया भड़क होगी। ऊपर तै तो बात लोवा लाग रहा किमे हाथ को लाग गया। एक यान का बहू कोन टिकै। किमे आमदनी तो होगी, किमे हाथ तो लाग गया तो मैं बता ही दूंगा। बेरा ना घरां मिलेगी के कोनी मिलेगी। काकी, राम राम। राम राम बेटी, राम राम। के चाल पड़ी दोफारी में? ये के चाल पड़ी दोफारी में, घर का काम बण्या था। अच्छा। अरे काम था वो कर आऊं मखा भाज के ना। अच्छा, और ठीक सै तू? बेरा ना, आजकल तो दिखती ए कोन्या। दिखण नै के बेटी मैं मंगती सूं, काम सिर बड़ी मुश्किल तै लिकड़्या जा सै, सोच समझ के। अच्छा, गाम में जा है, अक गाम तै बाहर जा सै? गाम तै बाहर जाण नै किते टेम ना सै मन्नै। वो श्याम की बहू पै चूड़ी पहर के आई थी, प्रदीप आली बहू। अच्छा। और वो पैसे दे के आऊं सूं, जिब तो हाथ में थे कोनी, मैं ले पकड़ा आऊंगी भाज के ना। ठीक सै, जा आ फिर, क्यों वार करै? हाँ तो जाऊं तो गी, जाण खातर तो आई ए सूं। किसी किसी आ जा सै बेबुद्धि की। ये भी सही मौका है, इनके घर में कोई ना पावै, इसकी तरह अंदर कट्टे गई, चून ना रहा, चून मांग ले। ले देवर, भतेरा। ले भाभी। देसी बाजरा है यो। के है यो? ए बेशरम आदमी, घर में यो ही चून बच रहा था, आपां किसकी रोटी पोवांगे? लाई तो आंदी कोनी। ए, दे दे। लुगाई पल्लै पड़ गई भाई। अरे नाज नै कोई न्यू खोस्या करै के? भाभी का जी कर रहा घणा है बाजरा की रोटी खाण नै। अरे गाम में और बाजरा होया कोनी, अपणा ही था टिब्बा में 1 किल्ला। अच्छा, तो फिर सुक्का दे देंदा तू, पिसा पिसा क्यों दिया तन्नै? अरे के जुल्म हो गया? और दरड़ लिए दाणे नै। जुल्म तो हो गया, हम के रोटी खावांगे? अपणा भतेरा खाण दे भाभी, तू अपणा रोटी पका। घणी माड़ी नीत सै इसकी तै। हाँ, हाँ, तू मेरी नीत पै ना जावै, सिप्पा बरगा मुंह वाली, देखी नी। नू गल पड़्या करै है। तू बसण देगा कोनी हमनै, बता दे भागवान। अरे मन्नै के उजाड़ दिए तामे, नशा मैं करदा ना, किते बाहर गैर चलण मैं चलदा ना। तन्नै तो नशा तै बद्दी काम कर राखे है, न्यू कोई घर का माल दिखाया करै बाहर। माल ना तो यो कड़िया नी सोना था नै। अरे बेचारी नाज खाण नै कोनी चाहिए। अरे मांगण आगी, तू खामखाई उसकै गैल पड़ ली, अच्छी बात सै तेरी? तो सारा गाम का तन्ने ठेका है, कौन सी लुगाई भूखी सोवै, कौन सी जागदी सोवै, इस बात का तन्ने बेरा होना चाहिए। अरे ठेके की बात कोनी, इनका एक इल्टा सै, उसमें आधी हाण पाणी भरया रह है, तो ये बेचारे भूखे भी मरोगे के? अपणा भतेरा बाजरा पड़्या सै, मैं तो कहूँ था, माँ भाभी 20 किलो ले जा बाजरा। हाँ, हाँ, 20 किलो, 40 किलो दे दे, तेरा के घाटा आवेगा? ना तन्ने रुपये लेणे। क्यों? खेत में काम मैं करूँ, घरां मैं करूँ, घेर में मैं करूँ, सब दिन कोल्हू में मैं पीसे राखिए। चल, अपणा भी रोटी बना ले। क्या की बनाऊं? है चून और? आज आराम तै पाणी पी के टाइम पास कर, हम तो सुक्की टिक्कड़ खा लेंगे, बच रहे जोण से। कोई बात कोन्या है, ऊं भी बरती रवां है एक दिन, के जी लिकड़ा था, चल घर नै। अच्छा, लाइट का भरोसा है, आओगी कोनी आवे, के बेरा कै दिन भूखे रहना पड़ जाए। अरे उस चाकी पर तै पिसवा ल्याऊंगा फिर मैं, पर माली पता है। तो या कोन जा सकती ओड़ै, हैं? उठ ठा के उरा आगी। करड़ा काम होगा, तू तो वकालत कर लेंदी इसतै आच्छा तो यार, तेरे तो सवाल खत्म कोनी होंदे। कोनी होंदे, मेरे घर में बोलूं मैं, किसी का बिगाना घर में झांकदी कोनी। वो बुड्ढा खाता। लुगाइयां की नीत खराब हो रही है, रंडा आवे मुंह उठा के बड़ जे किसी के घर में, और यो ही निकम्मा पावे सबने। वो बुड्ढा खातर तो बना दे एक दो रोटी। आगे नै हो ले, किमे चून का फाका छोड़्या भी है कि नहीं? हे भगवान, सारा ही झाड़ दिया। फूक दे इसनै इब। बेरा ए कोन्या, लोह्यां कै तो जर लाग जाए, प्लास्टिक के जमा ए झड़ झड़ पड़न लाग जा हैं। समझ में ना आ रही। ओए, सुणै है के? ये नू सामान टेकण खातर है के? मन्नै नू बता पहला तो। तो इसने कित तै काढ़ ल्याया? जुणसा काम का आ जा ना, वो कर लिया करे। अरे ओ बेबुद्धि की, रात नै कितनी चोरी की बिजली का करूँ बंदोबस्त। इसने फ्रिज में टेक दे रे, अर इसमें किमे सामान टिक जा रे, वो ठंडा तो रह जा रे कम तै कम। या जो तेरी स्याणपत है ना, इसने अपणे धोरै राख। फ्रिज में घी की डोली धरी है, जो मेरी माँ ने भेजी थी। मतलब वो घी ज्यादा जरूरी है कि खा ले उसने सुसरे ने? घी तो जरूरी सै, तेरा तो इतना ब्योंत सै कोनी अक तू घी लिया और रोटी चोपड़न खातर। मेरी माँ ने भेजा, बाहर धरूंगी तो खराब नहीं हो जाएगा? देख इसमें के के सामान सूड़ रख्या है, रुक इसने धरण दे पहला तो मन्ने। रे बीज मरना, रे नास जाइयो रे तेरा, रे सत्यानाशी। मेरा बाप ने दे रखा था फ्रिज, तने यो है काम पाया, तने कति शर्म नहीं आई के? बेशरम माणस किते का तू। अरे तो फिर इसका गल्ला ही मरया जा आगे, जो तने बीच में टेक रखा था, ठोकर लाग के पड़ गया। बीच में यो ही तो पड़या था, वो तो कोनी धरया था। इन्हें तू ओपरे में तै काढ़ के ल्या के तने फोड़ दिया यो, सत्यानाशी तू। बता, क्या है करम जोगा भी ना छोड़्या यो, कति तोड़ दिया, इब इसमें सामान भी कोनी धरया जावे। तेरे शर्म मार के फोड़ दूं, तेरे शर्म मार के फोड़ दूं इसने मैं। गंदा माणस तू, तू नुकसान नुकसान करण का है, किमे फायदा करे के तने? यो मन्ने आधा सही छोड़्या था, यो भी तोड़ दिया तने। तन्ने तोड़ दिया यो, के के संभाल के धरूं मैं? हैं? मैं देख एक चीज ने संभाल संभाल के धरे जाऊं। तू सब क्या है ना, मलियामेट कर दे। कोई बात कोनी। कोई बात कोनी, लिकड़ जा मेरी आंख्यां आगे तै तू। आइसक्रीम खा लिए गर्मियां में। दूर हो रे, दूर, दूर हो रे तू, दूर हो ले। खा रखी आइसक्रीम। और तने इस कूलर की इसी कर रखी, वा कोन दिखदी तने? यार 20 रुपये की चीज दिखगी। मन्ने कर रखी है। और किसने करी है? मारा को भमीरा खोल दूंगी तेरा मैं। मेरी बात सुणे, वे टंकी रही, उनमें चला चला मोटर है और वो खारा पाणी भर दिया, यो सारा कूलर जर गया। फिर तेरी इसी तिसी होवे है, तेरे में दिमाग कोन्या, तू नहीं भर सकता, सारे काम मैं करूं। काम के टाइम तो तेरे हाथ टूट जा है, मरण ना हो जा कती ये। मैं नू कहूं बस बतेरी हो लिया, बहुत बर्दाश्त कर लिया। मेरा भी पारा ऊपर जमा सा हाई लेवल पा लिया है, मर मरा जाएगी। तू ना क्या कर देगा? बताइए एक बे, आइए नेड़े। बख्तावर किते का, लिकड़ जा इड़ै तै। लिकड़ जा, लिकड़ जा, लिकड़ जा। गटरा है मेरे कानी खड़्या होके। गंदा माणस, कर दिया नुकसान। इन बांदरां ने तो जमा बिघन मचा दिया। इतने बांदर होया करे, ना कोई इन्ने छोड़ गया आंदा। बता, इब ना कपड़े ले जा तार के न। रुपये? इब तो उरे धर के गई थी, किन्ने चले गए? ए भगवान, ना कोई घर में दिखदा। कित और कित तो कोन धरे मने। के हो गया? माँ, ओड़े रुपये धरे थे मने इब। घर का घेर बणा द्यांगे, म्हारे तै नाटक करिए तू, धूल चटा द्यांगे, धूल चटा द्यांगे भाई, धूल चटा द्यांगे। उरे नै हो ले धूल चटानिया, बाहर लिकड़ ले। के हो गया? वो पैसे कित गए भैंस आले? करया के दान उनका भी? किसी बात करण ला रही है माँ, एक बात, तेरा दिमाग सेंटर में कोनी के? इसने दिए थे रुपये मन्ने घेर में। हाँ, मेरे ते दिए थे नहीं, उल्टे भी चक के तू ले गया। मैं मारूंगा कान पट्टी पे। इसका मारण तै किमे कोनी हो, पैसा का हिसाब दे दे। अरे हिसाब तो देणा पड़ेगा बेटा। मतलब कुछ भी? आए माँ, मैं अपणा ही घर में क्यों चोरी करूंगा? के जरूरत है मन्नै? तन्नै जरूरत सै बेटा लोगां के साधे साधण की, तू जाम गया मेरा धन्ना सेठ है। माँ, कोई बात कही जा करे है, लेकिन उसका तथ्य जरूर होणा चाहिए। बिना तथ्य कोई बात कहांगे ना, किसे के ऊपर इल्जाम लगावांगे, तो गलत हो, गलत है। ये तथ्य पथ्य ये तो मन्नै आवै कोनी। जी मन्नै न्यू बेरा सै, ओड तर ओड हो गया तू ये कर्म करता करता। किसका नाम लेऊं भाई? तो फिर बे माँ, मन्नै भले साधे हैं, लेकिन मन्नै चोरी कोन्या करी किसे कै, ठीक है? तो एक बात बता, मैं सिर्फ रपिये धर के ऊपर तै कपड़े तारण गई थी, बांदर आ रहे थे, इतनी देर में गायब हो गए वे, कौन ले गया? तू धर के भूल गई होगी, इल्जाम लगाण लाग रही। सुन, आज लग मैंने रपिये धरे कोन थे जो भूल जाऊं? ए मन्नै बेरा सै फेर कड़ै गए, जै इसनै ही ठाए हैं तो। वो ल्या राख्या रे कड़ै पिल्ला, पाल राख्या। हाँ, और वो दिख्या भी कोनी मन्नै, 2 घंटे हो गए, किन्नै जा रहा वो, तन्नै बता गया किन्नै? यार, वो बीड़ी बाड़ी ल्याण जा रहा होगा, थाम क्यों घरां आड़ै माणस की जात तारया करो यार। आण दे फेर उसनै, उसनै भी पूछांगे, उसकी भी क्लास लगावांगे। तू भीतर चाल, ओड़ै टोहांगे, भीतर पावांगे, चल। हाँ, टोहण नै खुरे सैं वे, टोह ले। उरे बैठे काम चाल जाएगा के? किन्नै गए तेरे यारे प्यारे? उन तै ल्या रपिये इब। बड़ा भला साध राख्या तन्नै तो। करी थी मन्नै बात एक दो जणा तै, कोनी उनकै धोरै रपिये। क्यों? क्यों कोनी रपिये? माँ नै कै दिन होगे बीमार पड़ी नै, शर्म कोनी आंदी तन्नै? तो यार प्रबंध करण लाग रहा हूँ मैं, बैंक में भी गया था, वहाँ न्यू कहा मैनेजर कोनी आंदा, लोन की बात कोनी बणै। अच्छा, आज वे सारे लात मार गए तेरै, हैं? तीसरे दिन रपिये दे के आया करता लोगां नै तू, ब्याज नै। तो फिर यार अगले नै रपिये ब्याज नै लिए थे ना चंपा, उल्टे दे दिए उन्नै। तू तू ले ले ब्याज नै फिर, आपां उल्टे कोनी देवां, समूले खावांगे। यार तू तो ना बात नै पकड़ के बैठ जा है, अर बैठती बैठती कोन्या पूरे बांगड़ ठा ले है। मैं न्यू कहूँ, पीसा एकदम किसे पे कोनी आया करै है, टेम लागेगा लेकिन बात बन जाएगी, माँ का इलाज तो करवावांगे। बेटा, खूब दान पुण्य कर, मेरी तो देखी जाओगी। ना माँ, जब तो तू इसकी मेर लिया करदी, जे रपिये कट्ठे करा नी, आज या नौबत कोनी आवै रे। बेटा, तू अपणा हिसाब तै कितना ही चाल ले, मैं कोनी रोकूं। या दुनियादारी मतलबी है, दूसरे का साथ नहीं दिया करती। माँ। तेरे में भीड़ पड़ रही है ना, कोई पूछै है क्या तन्नै, अक प्रदीप कितने पैसे चाहिए हैं, कितने लागेंगे? हाँ, पूछेंगे इसनै। पूछै क्यां तै कोनी यार, बतेरा भाईचारा है, कोई बात कोनी है। तू मन्नै 2 घंटे का टाइम दे, सारा काम बन जाएगा। भाईचारा दूर तै राम राम करया करै, टेम पर साधै कोनी कुछ भी, ले नी तू रपिये। बस रपिये रपिये। तो रपियां गेल इलाज होगा माँ का? मर जाएगी या, किसनै के होगा माँ फिर? बड्डी घर में एक या ही तो रह रही है। क्यों मर जाएगी माँ? यार तू अपनी जबान तै कोई अच्छी बात कोन्या काढ सकदी। चिंता ना करै, जब मन्नै इस जगत पर रपिये नहीं मिलेंगे ना, तो मैं अपनी जमीन बेच दूंगा। हाँ, तू तो बेच देगा, तेरा के झाड़ां में हाथ जावै है? ले, यो और आ गया चोर घर में। बेटा, घरी रोळा नहीं करिया करै, किमे बेचण की जरूरत कोनी तन्नै। तो तेरे इतनी डाका मार लिया किसे के? समझ में कोनी आ रही इनकै। न्यू कोन बेरा वक्त के करवा दे माणस कन। उस दिन मन्नै उन पीसां की इतनी करड़ी जरूरत थी, भात आ रहा था सिर पे, अर कड़ै ए कोन मिले थे। आज मैं वो तेरे ब्याज रपिये उल्टे देण आया सूं। तो मांग के ले जांदा ताऊ। हालात इसे हो जा, कई बार जबान कोन पाटै। कोई बात कोनी है, आपनै उन पीसां की जरूरत थी, अर वो पीसे मेरे हिसाब तै अच्छी जगह लगे होंगे। हाँ, भात भरया था मैं। अर मेरी बात सुण, जिब तो मेरा घर परिवार भी मेरे तै दूर हो रहा था, इब सारे मेरे कानी बोलै हैं, अर मेरे कन 15-20 लाख रुपये सैं, मैं करूँगा तेरी मदद। रहण दे मदद करणी आ, चोरी करके तो म्हारे घर तै ले गया, इब के डाका मारेगा? बेटी, गलती सै मेरी, पैदाइशी कोई चोर कोनी हो। माणस नै चोरी करण पै हालात मजबूर करै सैं। सही बात है जी, वो भी इंसान ए होया करै है, जो गलती करे गलती नै मान ले। देख्या, कहूँ था ना थारे ती, वो चोर कोन्या, उसकी किमे न किमे मजबूरी रही होगी, अर मजबूरी बेचारे नै बता ए दी। आज देख ले, दारू जे लोग धोरै भी हो तो, उस दिन दुख में पी रहा था दारू। कोई बात कोन्या ताऊ जी, आपने या बात कही नी म्हारे तक, इस्से में तो हमने म्हारी बहुत मदद कर दी।